नमस्कार विद्यार्थी मित्रों, जय स्वामीनारायण। वेद डिजिटल एज्युकेशन में हूँ कल्पेश भाई कोलड़िया तमाम विद्यार्थी मित्रों हार्दिक स्वागत करूँ छूँ। जे विद्यार्थी मित्रों अपनी चैनल अंदर नवा है ते वेद डिजिटल एज्युकेशन चैनल ने सब्सक्राइब करशे, जेथी करीने तमे प्लेलिस्टनी अंदर धोरण आठना गणित सिवायना बीजा विषयना वीडियो छे ए पण जोई शको। तो मित्रों आजे आपणे धोरण आठनी अंदर स्वाध्याय 2.5 में प्रश्न क्रमांक 4 અને 5 નો આપણે આજે અભ્યાસ કરવાનો છે। તો સૌ પ્રથમ આપણે ચોથા પ્રશ્ન ઉપર જઈએ, ઓકે। રકમ જોઈએ ચોથા પ્રશ્નની શું છે, તો કે એક્સ માઇનસ 5/3 બરાબર એક્સ માઇનસ 3/5। બંને બાજુ એક એક સિમ્પલ રકમ આપેલી છે, એકદમ ઇઝી દાખલો થશે। ચાલો આપણે ગણીએ। સૌ પ્રથમ શું કરશું આપણે, આ 3 છે એ સામે જશે એટલે ગુણા ભાગાકારમાંથી ક્યાં જશે, એ ગુણાકારમાં જશે, અને આ 5 છે એ આ બાજુ ડાબી બાજુ આવશે, એ ભાગાકારમાં છે એ પણ ક્યાં જશે, ગુણાકારમાં જશે। ટૂંકમાં કહેવા જઈએ તો ક્રોસ ગુણાકાર થશે। શું થશે, ક્રોસ ગુણાકાર, બરાબર। ચાલો જોઈએ, હું 5ને આ બાજુ લાવીશ ડાબી બાજુ, એટલે 5 સાથે ડાબી બાજુનું જે પદ છે એક્સ માઇનસ 5 એ આખો એની સાથે ગુણાઈ જશે, બરાબર। 3ને હું જમણી બાજુ લઈ જઈશ તો જમણી બાજુનું જે પદ છે એક્સ માઇનસ 3 એ 3 સાથે આખું કાઉન્સ છે એ ગુણાકાર સ્વરૂપે આવી જશે। ત્યારબાદ શું કરશું, 5×x કરીએ એટલે 5x થશે, માઇનસ નિશાની આવશે। 5×5 કરીએ કેટલા થશે, 25। એવી જ રીતે આ જ રીતથી જમણી બાજુ પણ એ જ પ્રક્રિયા આપણે કરવાની છે। 3×x કરીએ પહેલાં એટલે 3x થશે, ત્યારબાદ અહીંયા માઇનસ છે કાઉન્સમાં એટલે માઇનસ આવશે, ત્યારબાદ 3×3 કરીએ એટલે કેટલા થશે, 9 થશે। ચાલો, તો હવે તમને સિમ્પલ સાદું અને એકદમ ઇઝી સ્વાધ્યાય 2.1 પ્રમાણેનું કે 2.3 પ્રમાણેનું સમીકરણ તમારી સામે છે। ચલવાળા પદ એક બાજુ રાખશું અને રકમ છે એ બધી એક બાજુ રાખશું, તો ચલવાળો 3x ડાબી બાજુ આવશે એટલે ઋણ થશે, અને 25 જમણી બાજુ જશે એટલે ધન થશે। 5x માઇનસ 3x થશે અને સામે 25 જશે અને માઇનસ 9 ત્યાં પડેલા છે। 5x માંથી 3x બાદ કરીએ શું આવશે જવાબ, 2x બરાબર। 25માંથી 9 બાદ કરવાના છે, બરાબર। 25માંથી 9 બાદ કરીએ કેટલા વધશે, ચાલો આપણે કરી લઈએ, ન ખબર પડતી હોય તો, એક પણ ભૂલ થયા વગર ખબર ન પડે ત્યાં બધી બાદ બાકી છે કે ગુણાકાર સરવાળો જે પણ કહેવાય તો એ ભલે નાનામાં નાનું હોય, બરાબર, એક ભૂલ પડશે આખો જવાબ ખોટો થશે। એની કરતાં તો બેટર શું રહેશે કે નાનામાં નાની બાદ બાકી કે નાનામાં નાનો સરવાળો આવતો હોય, ગુણાકાર આવતો હોય, ભાગાકાર આવતો હોય, આપણે રફ પેજમાં કરતું જ જવાનું એટલે આપણને વધારે આઈડિયા આવશે, એટલે જવાબ તમારો ક્યારેય છે એ ખોટો પડે નહીં, બરાબર। 15માંથી 9 કાઢી નાખીએ એટલે 6 વધશે અને 1 કેટલા વધશે, 16। 25માંથી 9 બાદ કરીએ એટલે 16 વધશે। હવે હું 2ને ગુણાકારમાંથી સામેની બાજુ ભાગાકારમાં લઈ જઈશ, તેથી એક્સ બરાબર 16/2। 16નો આપણે 2 વડે ભાગાકાર કરીએ એટલે 8 × 2 = 16 એટલે એક્સ બરાબર તમને મળશે 8, જે આપણા ચોથા દાખલાનો ઉકેલ છે જેનો ચલ એક્સ હતો અને એક્સની કિંમત મળે છે આપણને 8, બરાબર। વ્યવસ્થિત દાખલો તમારી નજર સામે જ છે, ઓકે। ચાલો હવે નેક્સ્ટ દાખલા ઉપર જઈએ આપણે। 5મો પ્રશ્ન, પ્રશ્ન 1નો પેટા પ્રશ્ન 5, રકમ વાંચીએ 3t − 2/4 − 2t + 3/3 = 2/3 − t। અહીંયા તમને ચલ ટી દેખાશે, બરાબર। ઘણા વિદ્યાર્થી મિત્રો એવું વિચારશે કે સાહેબ અહીંથી આ 3 ઉડાડી નાખીએ, અહીંથી આ 2 × 2 = 4 કરી નાખીએ તો ચાલે, ન ચાલે મિત્રો, આ ચાલશે નહીં। શા માટે આ નહીં ચાલે, કારણ કે અહીંયા જે 3 છે એ સરવાળામાં જોડાયેલા છે 2t સાથે, અને અહીંયા જે 2 છે એ 3t સાથે માઇનસમાં જોડાયેલા છે એટલે ગુણાકારમાં હોત તો છેદ ઉડત, બરાબર। આ સરવાળાને બાદબાકીમાં જોડાયેલા હોવાથી આપણે એનો છેદ ઉડાડી શકીએ નહીં, તો એક જ સિમ્પલ વસ્તુ શું કરવાનું છે, બધાના છેદનો લસા લઈ લેવાનો છે। તો સૌ પ્રથમ આપણે લસા લઈએ, કોનો કોનો લસા આવશે, 3 અને 4, બરાબર, બે સંખ્યા વધારે છેદમાં દેખાય છે, 3 અને 4નો લસા કેટલો થશે,
बार थशे बराबर बे वक्त त्रण छे एक वक्त चार छे नाना छेद में काई न होय तो आप एक मूकी देवानो बन्ने बाजू लसा लई लेवानो छे। चालो हवे शुरू करिए चार ने हूँ केटला वडे गुणीश छेद में चार छे हूँ त्रण वडे गुणू एटले बार थाय तो ऊपर पण मारे आखा काउंस ने त्रण वडे गुणवा पड़शे एटले के थ्री टी माइनस टू माइनस अहींया हूँ त्रण ने चार वडे गुणीश एटले बार थशे तो ऊपरना आखा काउंस ने मारे चार वडे गुणवू पड़शे एटले के बे टी प्लस त्रण बराबर अहींया मारे बार करवा माटे त्रण ने चार वडे तो ऊपर पण मारे अंशनी अंदर बे छे एने पण मारे केटला वडे गुणवू पड़े चार वडे माइनस अहींया छेद में एक छे तो बार वडे गुणीए ऊपर टी आपेलो छे तो एने पण हूँ बार वडे गुणी नाखीश। क्लियर आटलू? ओके चालो सादो रूप देता जाइए त्रण तेरी पहला आ बने गुणाकार थाय त्रण तेरी नौ टी माइनस पछी त्रण अने बे नो गुणाकार करिए त्रण दू छेद में आवशे बार माइनस बराबर चार गुणिया बे टी एटले आठ टी थशे प्लस चार गुणिया त्रण करिए एटले केटला थशे बार थशे छेद में त्रण गुणिया चार एटले बार बराबर बे गुणिया चार आठ छेद में बार माइनस टी गुणिया बार एटले बार टी छेद में बार। क्लियर आटलू? समझ में आवी गयो आटलू? ओके चालो आगळ आपणे सादु रूप आपीए बधाना छेद सरखा छे डाबी बाजू अने जमणी बाजू आपणे छेद में मूकी दईए अहींया बार मूकी दईए अने आ बाजू पण छेद केटलो छे बार ज छे बराबर आपणे बंने बाजू लसा लेवानो सरळता एटला माटे रहे छे के बंने बाजू लसा लईए तो छेद एकबीजाना बंने सरखा थई जाय एटले सीधा उड़ी जाय एटले आपणी पासे खाली अंशनी ज किंमत वधे ए सिवाय बीजी कोई किंमत वधशे नहीं। चालो नौ टी माइनस छ हवे अहीं माइनस छे आगळ एटले अहीं आठ टी आवशे अने माइनस प्लस माइनस थई जशे एटले आ बार छे ए माइनस आवशे प्लस नहीं मूकी देता भूलमांथी बराबर उतावल नहीं करवानी ज्यारे पण कोई संख्या ने आगळ माइनस निशानी होय त्यारे आपणे ए संख्यानी अंदर प्रोसेस करावीए त्यारे बधी निशानी विरुद्ध थशे एटले के प्लस हशे ए माइनस थई जशे अने माइनस हशे ए केवी थई जशे प्लस थई जशे एटले खास ध्यान राखवानुं जो आठ टी प्लस हता तो माइनस थई गया अने बार माइनस प्लस हता तो ए पण केवा थई गया माइनस थई गया आ बाजू आठ माइनस बार टी। क्लियर? चालो हवे बंनेना छेद सामन छे तो आनी आगळना वीडियोनी अंदर आपणे दाखला नंबर जे त्रण गणो एमां पण मैं तमने कीधुं तुं के छेद सरखा होय अने बे बराबरनी विरुद्ध दिशाए होय तो ए छेद शुं थाय उड़ी शके एटले आ बार बार छे ए उड़ी जशे एटले आपणी पासे मात्र हवे अंश ज वधे छे छेद आपणी पासे छे ज नहीं बराबर। चलो नौ टी माथी आठ टी बाद करी नाखी एटले एक टी वधे एटले खाली टी लखी शकाय। क्लियर? पछी माइनस बार अने माइनस छ एटले बेनो सरवाळो थशे पण निशानी माइनस रहेशे एटले बार ने छ अठार थशे बराबर आ बाजू बार जता रह्या छे एटले आठ माइनस बार टी। चलो हवे एकदम ईजी चलवाळा पद आ बाजू आवा दियो एटले सामेथी आवशे माइनस बार टी ए प्लस थशे अने त्यां आठ हतो अने अठार छे ए माइनस छे ए सामे जशे एटले प्लस थशे। चलो बार टी अने एक टी बराबर एटले टोटल केटला थशे तेर इंटू टी बराबर अठार ने आठ तो कि आठ ने आठ सोल एटले आ थशे छवीस। क्लियर आटलू? बराबर आगळ जाइए हवे टी ने आपणे अलग करवो छे तो तेर ने हूँ सामे गुणाकारमांथी भागाकार स्वरूपे जवा दईश एटले टी बराबर छवीसना छेदमां तेर छवीस भांगा तेर तो तेरना घड़ियामां छवीस आवे छे क्यां तो के हा तेर गुणिया बे एटले तेर दू छवीस थशे एटले टी बराबर तमारो उकेल आवशे बे बराबर चलनी आपणी जे किंमत छे ए केटली मळे छे आपणने बे मळशे। ओके चालो बाळको व्यवस्थित जोई लो एक वखत शुं करवानुं छे लसा हमेशा बराबरनी बंने बाजू लेवो जेनाथी आपणने आ फायदो थाय छे के लसा समान थई जाय छेद एटले आपणे आरामथी एने उड़ाड़ी दईए एटले आपणी पासे मात्र खाली अंशनी ज किंमत वधे छे। ओके थैंक यू विद्यार्थी मित्रों आना पछीनो जे प्रश्न छे ए आपणे नेक्स्ट विडियोनी अंदर जोईशुं।